ताऊ, राम राम। राम राम भाई। अपणा गुंजन मन्नै ठीक कोनी चालदी दिखदी। के बोल रहा है डिम्पल, शर्म आवै तन्नै? सै कड़ै वा, उसनै बुला ले, उसका मुंह मुंह करवा दूंगा बात। गुंजन है, थोड़ी जबान संभाल के बात करया कर। के बात, मेरी किमे लागदी कोनी? हाँ बाबू। यो के बोल रहा है डिम्पल? पार्क में किसके गेली थी तू? अपणा गाम का तो कोनी था वो बंदा। तेरा दिमाग खराब हो गया के? के बंडण लाग रहा है? मैं तो किसे भी गेला ना थी। घणी चपरावै ना। कौन है वो छोरा जो डिलक्स बाइक पै आया करै? सारी हाण मेरा उड़ै आणा जाणा रह है, समझी? यार दोस्तां नै भी देखी तू। बाबू झूठ बोलण लाग रहा है। वा दिव्या नहीं है परले पानी की, यो न्यू कहता उसतै मेरी सेटिंग करा दे, और जब मैं नाट गई तो मेरे झूठे मेले में लगावै है। झूठ ना बोलै छोरी तू। तेरी घणी सुण ली। दोबारा मेरी छोरी के बारे में किमे कह दी ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ताऊ, बता के जाऊं हूँ, संभाला जा ना, संभाल लिए बढ़िया रहेगा तेरी खातर। अरे रहण दे यार, शर्म कोनी आंदी नै, गाम की गाम में उल्टे काम करण रह्या तू। के लागै मेरी या अर के लागै वा, मैं इसे काम करूंगा? मन्नै मेरी छोरी पूरा विश्वास है, तू झूठ बोल रहा है। विश्वास है ना, एक दिन यो विश्वास धरे का धरे रह जाएगा, या बताऊं हूँ। कोई बात ना, देख लेंगे। देख लिए तो। और दोबारा मेरी छोरी तै कहने की जरूरत नहीं है। कद्दे कोनी कहूँ, ईब तो उसे दिन आऊंगा जिस दिन या कोई गुल खिलावेगी। सांझ नै तेरे घर नै आऊंगा, तेरा बाप धोरै उलाहने देण। आ जाइए, घर नै पाऊंगा। ठीक करा तन्नै धमका दिया तो। कर ले काम। इस तरह सौ हांडै है। हट जाओ। हटूं कोनी। मेरी बेटी की जिंदगी का सवाल है यो। अर गुंजन, घर नै चाल तू। के करण लाग रही है यो? कौन सा घर बाबू? वो घर जिसमें मेरे बारे में सोची नहीं जाती। मैंने के कही थी बाबू तेरे तै कि मैं ब्याह करूंगी तो इसके गेला। मेरी दुनिया और मेरा सब कुछ यो है बाबू। हाय। और मैं इसके बिना नहीं जी सकती। मैं किमे कोनी तेरे खातर? मन्नै पाली, पोसी, पढ़ाई लिखाई, ओड़ जोड़ कर दी, मेरा कोई हक कोनी तेरे पै? कौन माँ बाप ना करता? सब करै अपणे बालकां खातर। तन्नै के न्यारा कर दिया बाबू? तन्नै तो बस अपणा फर्ज पूरा करया है। के कहे? फर्ज पूरा कर दिया? ओ डेगसी नै तेरी माँ छोड़ के मरी थी। माँ की ममता, माँ का प्यार, आंगली पकड़ के चलाई, वो सब किमे मेरा ढोंग था? इतना सब करया, यो सब मेरा फर्ज था? हाय, तन्नै मेरा थोड़ा सा प्यार कोनी दिखदा के? मन्नै के के कोनी करया तेरे खातर। अरे बेटी, तू चली जाएगी ना, तो गाम में मेरी के इज्जत रहेगी? गाम आले मेरे पर थूकेंगे। हर कोई माँ बाप अपणी औलाद खातर बुरा कोनी सोचता। इतना बढ़िया घर टोह रखा तेरे खातर, मौज मारेगी तू। बाबू, मन्नै कह दी ना, मैं इसकी गेला अपनी जिंदगी में खुश हूँ और मन्नै जाण दे, तेरी इन बातों का मेरे ऊपर कोई फर्क कोनी पड़ता। गुंजन, पछताओगी। माँ बाप का दिल नहीं दुखाणा चाहिए कदे भी इंसान नै। यो तो इब सारी उम्र दुखेगा। बैठ नै गुंजन, क्यों सुणन लाग रही है? देख बाबू, अगर राजी हो कै आशीर्वाद देता हो तो ठीक सै, ना मन्नै जरूरत भी नहीं है। हाय, तू भाज के ब्याह करण लाग रही है और आशीर्वाद की बाट देखै है। ये मेरी पगड़ी पर दाग लागण लाग रहा है। आखिरी बार कहूँ हूँ, छोड़ दे जिद्दी नै। मैं तेरा अच्छा ही सोचूं हूँ। इसका के बेरा है तन्नै? पीछे का बेरा है? किसी जिंदगी है, कौन है, के है, आंधी और नुए। मन्नै इतना बेरा बाबू, यो मेरे तै प्यार करै अर मैं इसके बिना नहीं जी सकती। मेरा हरा भरा इज्जत का रूख, तेरे बिना तेरा बाप मर जाएगा। तेरी बहुत गलत करण लाग रही तू। एक चूक तै झड़ जागा, तेरी छोटी सी एक गलती तै मन्नै गाम छोड़ना पड़ जागा, मन्नै गाम छोड़ना पड़ जागा। जै होगी पंचात मेरी आखिरी वारात, फिर आस जीण की लाइए ना। हाथ जोड़ कहूँ लाडो, राखिए तू ख्याल, मेरी जग में न्याड़ झुकाइए ना। माँ। जेठ जी। माँ, माँ। राजेश। देखो, हाँ। जेठ जी के कर ले। अरे कौन सै या? थारी बहू है माँ, तै कहा करदी अक बेटा ब्याह कर ले, मन्नै आज तै कोनी करया। मैं इसनै चाहूँ था, अर आज ब्याह करके ले आया। ब्याह कर ले आया? अरे हम मर गए थे के? तू पाला पोसा, इतना बड़ा करया, म्हारे सारे अरमानां पै पाणी फेर दिया। म्हारे तै पूछना जरूरी कोनी समझा के तन्नै? माँ, यो मौका ही कोनी मिल्या, इतना टाइम कोनी था मैं थारे तै पूछूं, सिचुएशन ही कुछ इसी थी। इसा के हो गया था? के हो गया था इसा? माँ, इसका बाप नाटै था अर मैं इसनै जबरदस्ती ब्याह करके ले आया हूँ। सही नाटै था जेठ जी इसका बाप, के बेरा किसी लिकड़ेगी। मन्नै इस पै पूरा भरोसा है, या बढ़िया है, ज्यांतै ब्याह करके ले आया हूँ। बढ़िया होंदी तो अपने घर क्यां के डटे, इनके घर के ब्याह देंदे, भाज के क्यों आवे थी या? बुढ़िया, सोच समझ के बोल्या करे, के बोलण लाग रही है। आज तै या तेरी जिठाणी है। जिठाणी तो वा होती जिसनै माँ ब्याह कर लेके आवे, इसी तो न्यारी आवे, किस किस नै जिठाणी बनाऊंगी मैं। ए, के कहण लाग रही इसनै, इसकै कोनी समझ में आवे। इननै तो मेरे सारे अरमानां पै पाणी फेर दिया। नाक कटवा के रख दी गाम में। बेरा नी किस जात की है, किसा परिवार सै इसका। माँ, जो होणा था हो गया, क्यों रागड़ गाण लाग रही है? छोरे, तू चुप हो जा, तू ए किसे करम का कोनी। जै ढंग का होता ना तो मेरी राही चालता तू, और मेरी नजरां तै दूर राखिए इसनै इस घर में, बता दी है। हाथ जोड़ कहूँ लाडो, राखिए तू ख्याल, मेरी जग में न्याड़ झुकाइए ना। तेरे सिर में कती जूं चाल रही है के? इन आँखां पे पट्टी बांधे राखिए, तेरे भाई ने के कांड कर राख्या। अरे तो के हो गया फिर? ब्याह ही तो करया है भाज के। अरे नू भी ब्याह हुआ कोनी था। इन्हें ब्याह करना ना कहते, पागलपंती कहवैं हैं। गाम में किते मुंह दिखाण जोगे कोन्या आपां इब। भजा के तो ल्याया है, सारी दुनिया ल्यावै भजा के ना आजकल। तू तो ड्यूटी पे चल्या जागा, हम घर नै रहवांगे। हमनै बेरा है, मन्नै अर माँ नै के के गाळी सुणनी पड़ेंगी लुगाइयां की, अर के के बात सुणनी पड़ेंगी। फिर के हो गया, भाई का घर बस गया, अर जा तो थोड़ी बहुत सुण लेगी, के तेरी फीत उतर जाएगी? कौन सा घर बस गया? इबे के भरोसा, घर वा बसावैगी कि ना बसावैगी? भाजी होड़ी कोई घर ना बसाया करै। जिन्नै अपणी माँ बाप की इज्जत देखी कोन्या, वा आड़े की इज्जत के देखेगी? भाज जाएगी आड़े तै भी। किमे होण तै पहले अगली बात सोच के ना दिमाग खराब ना करया कर, तेरा भी अर मेरा भी, सुणगी? मैं तो किमे भी कह ल्यूं, तेरे तो आँख मां आंगळी लाग जा सै। सही कह ल्यूं तो भी तेरे दिक्कत, गलत कह ल्यूं तो भी तेरे दिक्कत। ठीक सै, तू दिमाग ना खराब करे अर रोटी खा ल्या। तेरे तै तो बात करनी है बेकार। के बात महारानी, और कोई काम पाया कोन्या? के काम हो गया जीजी? मैं तो इसमें पाणी घालूं थी। तो यो पाणी तो हम घाल देवां ए, इसमें के बरस लागे थे? जाके डांगर ढोरां का कर ले नै। डांगर ढोरां का काम मन्नै कदे करया कोनी है। तो इब करणा पड़ेगा तन्नै, और तन्नै आड़ै छाती फूकण तै लेकर आ रहा वो। मन्नै आदत कोनी, अर ना घरां कदे यो काम करया। छाती फूकण खातर कोनी ल्या रह्या। जितनी मेरे तै कोशिश बण पड़ै ना, उतना तो मैं करने लाग रही हूँ। इतना में काम ना चालै, जितना हम कहवां नै उतना काम करणा पड़ेगा, ठीक? बाळक ना रह रही तू, बहू सै इस घर की, ठीक? अर बाळकपंती नै छोड़ के काम धंधे कै हाथ लगा ले, ना तो लोटा मारूंगी सिर में, सारी अकल ठिकाणै आ जाएगी तेरी। किस तरह बोलण लाग रहे हो आप? कर ल्यूंगी, मन्नै आई नै कै दिन होए हैं, धीरे धीरे आदत गेर ल्यूंगी। नू आदत पड़या करै के? मेरे तै आके बूझ, दीदी के काम करना, के काम ना करना, क्यूकर करना, मैं बताऊंगी तन्नै। नू थोड़ी आके इसमें पाणी घालण लाग गई, हो गया काम। आगे तै ध्यान रखूंगी मैं। ध्यान रख लिए नी, गांठ बांध लिए। रही बात एक और, या तेरी जुबान चालै ना कैंची की तरियां, इन्नै काट के धर दूंगी, बंद राख्या कर। या नाड़ सिर्फ हाँ में हालणी चाहिए। इब तेरी आरती उतारूं के? जाके भैंसां का गोबर गेर आ, ठीक है? बेरा ना किसी लुगाई है, तण के खड़ी सै। लिहाज ना शर्म की लुगाई है। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। माँ, कुछ भी काम कै हाथ ना लगाती वा, अर मैं जब किमे कहूँ ना, भीत बण के खड़ी हो जा है। तो मैं कौन सा कुआं में पड़ूं? तन्ने बेरा है, मन्ने तो ऊँ भी ना सुहाती। तो माँ, थाम कहोगे ना, जब भी आच्छे लागोगे, हम कहांगे तो भुंडे लागांगे। अर तू तो सासू है, तू कह सके उसने। कितनी कहवां, उसके भेजा में तो ना बड़ती। नू सोचा है पागल है, भौंकी जांगे अर चुप हो जांगे, उन्हें करणा सै जो करणा सै। मैं तो नू कहूँ हूँ, जिस तरह चाले ना, चालण दे। अपनी धौंस जमाओ, वा तो इसी भाजती दिखेगी थमने, देखियो। माँ, वा नू ना भाजै, वा आपां ने भजाणी पड़ेगी आड़े तै, ना तो वा घर का भट्ठा गोल कर देगी। हाँ, तो फिर क्यां तै सुणाया करे उसकी, आगे आगे काम बताया कर। मैं तो किमे ना सुणती, महाराणी ने बैठण तै उठण तै फुर्सत मिले, जब तो किमे कहूँ। सुण ले इब। मैं के सुणूं, घर में थम रहो हो, थम हैंडल करो। तो तेरा भी किमे फर्ज बणता होगा, यो घर उजड़ जाएगा, फिर राजी हो जाएगा तू? नू उजड़ेगा ना तो उजड़ेगा माँ, तै कद लग डाट लेगी, मैं तो भाई ने कह सकूं बस। भाई, कहण की तो किसे तै जरूरत कोन्या, मन्ने बेरा है, वा किसे ने साची कही है, ऊत अर मूंज कुटे बिना मान्या कोनी। थम देखते जाओ, मैं जाणू अर मेरा काम जाणे। सही कह माँ, जब उसका अकल ठिकाणा आवेगी, इनका तो किमे ना है। तो मैं के गोली मार दूं उसके? मैं के कहूँ? मेरे पीछे पड़ रही है। अरे ठीक सै, तू छो में ना आवे, कह दी ना, मैं अपना आप देख लूंगी आगे इब। ना माँ, यो भी कुछ घणी ए मेर लेण लग गया उसकी। यो किते ना मेर लेता, करूंगी राजेश तै बात, उसने समझाऊंगी, पट्टी पढ़ाऊंगी उसने, पीछा छोड़ दे उसका। इस घर में तू नौकरानी लेके आया ना, तो इसने नौकरानी के गुर भी दे। माँ, पीछा तो छुड़वाणा पड़ेगा। छुड़वाणा ही पड़ेगा। बता, शकल ना सूरत, ठा कै मुंह उरा आगी नंगड़ घरां की, हैं? गाम राम थूकण लाग रहा हमने, किसने के जवाब दूं भाई? वा तो भीतर बड़ी रह है, उसने के बेरा गाम गुआंढ में के बात चालना है, के ना चालती। हमने नीचे मुंह करना पड़ रहा है। थाम ये बात छोड़ दो, इब आगे के करना है ना, उस पर ध्यान दे लो। इब आगे हम करांगे जो कुछ हमने करना है, थारे बस की बात कोन्या। हाँ, ठीक सै, कर लियो। हो मात पिता ने जन्म दिया। किसने कही है? एक ही रोटी धर के लेके आवे, लखण सै के ना तन्ने? माँ जी, मन्ने नू सोची कि एक एक रोटी गरम ले जाऊंगी, ईब लेके आऊं हूँ। डट जा। फू। रोटी सै ना, इसमें नमक ना मिर्च, तेरी माँ ने किमे दिए कोनी के संस्कार? मेरी माँ है कोनी, मन्ने छोड़ के बचपन में मर गई थी। जिब्बे तो मुंह उठा के उरा आगी। तेरी माँ जीती रहवर तो तन्ने किमे संस्कार देवर के घर तै भाज्या करे के नहीं भाज्या करे। मैं भाज के ना बड़ी माँ जी, मन्ने प्यार करया थारे बेटे गैली, ब्याह करके आई हूँ, सात फेरे लेकर ने। अगर मेरे तै कोई गलती हो जा ना, तो आप मन्ने बता दो, पर इतने ताने मत ना दो। प्यार दो दिन के चोचले होया करे, बाद में यो प्यार माटी में मिलता हांडे है। टूक बनाना सीख मेरी सुसरी, यो प्यार काम ना आवे, काम आओगा लखण। माँ जी, जब भी मैं घर में खाणा बनाण बैठती ना, तो मेरा बाबू नू कहा करता कि तू बैठ अर मैं अपनी लाडो ने अपने हाथों तै रोटी बना के खुआऊंगा। कित जा है गुंजन? चून लेके आऊं हूँ। के करेगी? आज बाबू, तेरी बेटी रोटी बनावेगी तेरी खातर। तू बावली हो रही है के? किते हाथ उजल गए तो? कदे बनाई है? फिर? यो काम तेरा बाबू का है, उसे ने करण दे। बाबू, अगर ये काम नहीं सीखूंगी तो फिर कद सीखूंगी? ना तो आगले घरां के कहेंगे कि तेरी छोरी ने काम करना कोनी आता। कोई सीखण की जरूरत कोनी। इसी जगह कोनी ब्याहूं जड़ै तन्ने काम करना पड़े। इसे घर में ब्याहूंगा, नौकर चाकर आगा आगा हांडे तेरे। बाबू, इतना प्यार ना करे मेरे ते, एक दिन बिगड़ जांगी, फिर देख लिए, संभालनी मुश्किल हो जाएगी। वो लोग कहा करे ना, छोरी परी हो है, तो तू मेरी परी है। तू तो बेड पे बैठ के राज कर, वो काम मेरा है। अर के खागी, के बनाऊं? बाबू, आप जो भी प्यार तै बना लोगे ना, वो ही खा लूंगी। बस तो काम का हाथ नहीं लाओगी। चल भीतर। एक बात कहूँ बाबू, आज तै ना तन्ने माँ की याद नहीं आण दी। आण भी कोन दूं। बस मन्ने काम कर लेण दे बे। बैठ जा भीतर, पंखा नीचे बैठ जाइए। हाँ। तो मेरी सुन ले, यो टूक है ना, एक बार तेरे बाबू ने जाके खुआइए, समझ गई? खा के देख तू अर बता इब। अर इसी घटिया रोटी मेरे स्यामी लेके नहीं आ जाएगी। बेलखणी तू निर्भाग मनहूस किते की, जाके डूब के मर जा किते चुल्लू भर पाणी में। भाज के बड़ तो जा किसे का घर में नाश करण खातर, आंदा जांदा किमे है नहीं। तू मन्ने नू बता, मेरा के कसूर है? मन्ने इसी के गलती कर दी? तेरी गैला आके नै या तेरी गैला ब्याह करके नै प्यार ए तो करया था, और उस प्यार के बदले मेरे ते के मिल्या? इतना दुख, इतनी किल्लत, इतने ताने, इतनी गाली गलौच, और तो और मेरे बाप भी नहीं छोड़या। के हो गया, नू तो बता, किसने दिए ताने? घर में रह कौन रहा बिना ताने दिए? हर कोई इंसान मन्ने सुनाण लाग रहा है, कदे हाथ ठा दे है। यो कोई सलूक करया करे के? इन सब की जिम्मेवार तू सै। अरे तू खाणा भी कोनी बना सकदी? अरे किमे करणा ए तो कोनी आंदा तन्ने, इब तेरी पूजा करांगे के? बता के करां? कुहा भी कोनी सकदी तू, कुहाणी पड़ेगी तन्ने, क्यों तेरे लखण इसे सै। वाह, बहुत बढ़िया करण लाग रहे हो तुम सारे। इतनी तावळा तो गिरगिट भी रंग ना बदलता, जितनी तावळा तन्ने बदल लिया। इतनी ज्यादती करया करे किसे गैला? ब्याह तै पहला तो बड़े सपने दिखाए थे, तन्ने मैं राणी बणा कर राखूंगा, तकलीफ कोनी होण दूं। अर इब तू मेरे में कमी काढे है, ये कमी तन्ने पहले कोनी दिखी, जबकि जा रहा था तू। मन्ने के नु बेरा था, तन्ने टोला कोनी फोड़ना आंदा। इब ये दिन सै ना, चाहे रो के काट ले, चाहे हंस के, तन्ने काटने पड़ेंगे। ठीक सै श्याणा, इब उफ नहीं करूँगी। ना मैं तन्ने नू कहूँ कि मेरा आड़ै दिक्कत है या मन्ने कोई सुणावै है। मैं तो इब जिंदा लाश बण कर रह ल्यूँ तेरी गैला। ना, इसी तो कोनी तू, रहवै तो कोनी, अपनी बात तो कहवैगी, तै के मानेगी? किसा इंसान है तू, तन्ने अपनी लुगाई का दर्द कोनी दिखता के? दर्द तन्ने म्हारा कोनी दिखदा? अरे कितने दिन हो लिए, तै किमे तो सुर का कोनी करदी। मैं तो अपनी तरफ तै बहुत कोशिश करण लाग रही हूँ, पर वा तन्ने दिखती कोनी। इब मैं के करूँ? हनुमान थोड़ी ना हूँ कि छाती पाड़ के दिखाऊं, मैं कर रही हूँ कि नहीं कर रही। हमने किमे कोनी देखना, ना फालतू बातां कर, तू म्हारा टेम, जाके अपना काम कर ले। पर पहले तो पूरा पूरा दिन मेरी याद में तड़फ्या करता। अगर मैं एक सेकंड भी बात नहीं करती तो तेरी जान लिकड़ण नै हो जाया करती। अर इब टाइम कोनी। थे वे मेरी जिंदगी के कोई घटिया पल है जिनमें ये बात कही गई, इब इसी कोई बात कोनी। जितना हो सै ना इस घर में, नुए चालण दे और नुए करया कर। जा इब खड़ी हो ले। बहुत बड़ी भूल कर दी मन्ने, तेरा असली चेहरा पहचान के। कर दी भूल, नाचणा आंदा कोनी आंगन टेढ़ा। इब क्यां तै सुन्नी खड़ी होगी, बोल ले इस मुंह तै। माँ जी, आपने बेरा तो है, ना तो मेरे धोरै पीसे अर ना मैं ल्या सकती। नहीं ल्या सकती तो तन्ने फ्रिज खराब क्यों करया? 25,000 रुपया का होगा इब यो नया, ल्या के दे। तो माँ जी, मन्ने थोड़ी ना खराब करया है, मशीन है, मशीन हो भी जा खराब। मन्ने तो बस उसके तार लगाए थे और एकदम तै भड़ाका बोल गया। तो तेरे दीदे फूट रहे हैं के? तन्ने देखे कोनी के तार जुड़े पड़े थे उसके? माँ। इब अपने बाप के जा अर लेके आ। मेरी बात सुन, भूखे नंगे घरां की या, इन्हें के बेरा कौन सी चीज क्यूकर यूज करी जाया करे है। जब अपने घर तै सामान लेके आती ना तो देख के बरतती ध्यान तै। माँ, आप इसने कोनी कहते? मन्ने के कहेगी? इसने तो पूरा ढूंढ भर रखा है। बात सुने, मेरे बाप ने तो इतना धन दिया था, तेरी की तरियां कोन्या नुए भाज के आगी। जीजी, कितना सुनाओगे? बरता कोनी के थारा? सुणन के काम करे क्यों है? हैं? भरता कोनी के, बोलने भी आगे आगे है। इतनी लंबी जुबान हो रही तेरी। हम तो ल्या ल्या धरां, या खराब करती रह। नू सोचा है, ऊपर तै धरे पड़े हैं, पीसे थोड़ी लगे हैं। कोई ना, छो में क्यों आओ हो? देख, क्यूकर टसवे, माँ इसके टसवे, देख, इसका तो टेक दे दो चार या जब मगरमच्छ के आंसू सै। माँ जी, मन्ने जाणबूझ के कोनी खराब करया। तो थम मारण क्यों लाग रहे हो? ले आओगी बेचारी, जा भाभी, लिया ने। देवर, मैं उस घर में क्यूकर जा सकूं, जिस घर ने मैं छोड़ के आ गई, अपने बाप की इज्जत के बट्टा ला के आ गई, क्यूकर जाऊं मैं? तुम न्यू तो बता दो मन्ने, कित तै ल्याऊं मैं पीसे? तो किसने कही थी तेरे तै महारानी अपना घर छोड़ कै आ? हमने कही थी के? म्हारी क्यूं छाती पे मूंग दलण लाग रही है तू? तेरे कारण जो हमने छोरी देख राखी थी ना, वो रिश्ता ना बण्या। क्यां तै आगी उड़ै मुंह ठा कै नै, कलमुही। इतना धन देवैं थे, सब कै पे पाणी फेर दिया। एक बात बताऊं माँ, सबके में पीसा कोनी होता, इंसानियत भी कुछ होवै है। अपणी इंसानियत नै ना पाणी में बहा दे, फालतू बोलण की जरूरत ना म्हारे आगे। इसा धन ना लेकै आ री जो हम तेरी सुणां। एक तो सुण कै सुण कै दे जा जब भी देखो। सही कहो माँ, गलती होगी मेरे तै। अर मेरी जिंदगी की या सब तै बड़ी गलती है कि मैं आप लोगां के घर आ गई अर मन्नै आप अपणी माँ मान्ने अर या छोटी भाण। अरे रहण दे, लिकड़ जा इस घर तै। जै बेरा पाट गया हो तो सब क्यांए का। किमे लेणा तो इसी तिसी में गया, घर नै हूण और फूक दे तू। मनहूस सै मनहूस, बेरा नी कौन सी घड़ी में पल्ले पड़ी थी म्हारे यहाँ। भाभी, हो ले आगे नै। या न्यू ना, या न्यू लिकड़। या न्यू आटा में आवेगी, न्यू आटा में ना आवे। के करण लाग रही तू? सही करूँ हूँ, बैठ जा तू भी आड़े तै ना, तन्ने भी न्यू धक्के दे दूंगी। अरे यार, टुकड़े भी नहीं मिलेंगे। या आड़े तै चली गई फेर। अरे जाण दे, हम तो राजी सां। और अच्छी बात सै माँ, ब्याह हो जागा, ठाठ से रहेगी। हाँ, पहले को करया नै, इब हो जागा ब्याह थारा। पहले क्यों होवे ना था, तू भी अच्छी बात करे है। गाड़ी देवैं थे अगले। गाड़ी देवैं थे, ओड बड़ा न्यूए हो गया यो। होवे कोन्या था जब भजा के ल्याया बेचारा। अर नौकरानी थ्यारी थारे, ठीक सै इसनै राखी जाओ, क्यों भजाओ आड़े तै? हाँ, घर का नाश करवा लिया अच्छी तरियां। वो फ्रिज खराब हो गया, जा भर दे उसके रुपये, ल्या नया। दिखाऊंगा मैं, मिस्त्री नै बुला लूंगा। ये काम करे जा, वा खराब करे जागी बन्नो, तू ठीक करे जाइए। क्यों तोड़न लाग रहे हो? अच्छी भली छाया रह सर पे। अड़ै है, लिकड़दे बड़दे आणी। राजेश। आ जा भाई। आ गया भाई। और? ठीक सां भाई, तैं सुणा। भाई, पीसां खातर आया हूँ। भाई, पीसे तो सैं कोनी भाई। पीसे कोनी? यो के जवाब तेरा? पीसे लिए हैं, देणे पड़ेंगे। तो मैं के नाटूं हूँ, दे दूंगा, होंगे जिब। कद दे देगा? तेरा कद टेम आवै सै के? सांझ सवेरा, सांझ सवेरा। दे देंगे जी। तो यार, मैं बणाऊं के छापूं थोड़ी हूँ, जिब कह दी होंगे जिब दूंगा। राजेश, जिस मन तै रुपये लिया करें ना, तो मतलब उल्टे भी दिया करें भाई, ठीक सै? ये सब तेरे कारण हो रहा है। जिब तो चाट पकौड़ी किमे ल्या ल्या के दे, कर्जा हो गया मेरे। भाई, यो कर्जा इसने करवाया है, इसने ले जा भाई, और इस पे किमे करवा ले मजदूरी मजदूरी, और तार के बात करे है ये? लुगाई है तेरी या। फिर लुगाई है तो मन्ने कोनी दिखदी, अक तैं समझावैगा। मैं रुपये लेके जाऊंगा आड़े तै, ठीक सै? और जिस मन तै रुपये लिए, न्यू उल्टे दे भाई। अरे रुपये लेगा कित तै, जिब सैं कोनी। अगर रुपये दे जाणा है ना, तो रुपये ले भी जाणा है, ठीक सै? कदे न्यू मानता हो ना तेरा कर्जा पाट्या, अलख मैं तो तेरी जीभ काढ ल्याऊंगा कदे। अर या तेरे भेजे में बात धर ले, अक मैं देऊं कोनी। तन्ने देऊं टेम 2 दिन का, के तो रुपये दे दिए, नहीं मैं जाणूं, मेरा काम जाणे। तेरे कारण हो रहा यो सब, सुणा के चला गया मन्ने। फिर इसमें मेरी के गलती है जी? और किसी गलती है? मेरी सै। मन्ने के कर्जा लिया था? मेरे करम फूट रहे थे, तन्ने मैं लिया ब्याह के नै। तो ये मैं के करूं? मन्ने कित धक्के मारेगा, न्यू तो बता दे। तो तू अशुभ सै, कुशुभ जमाए, कर दिया नाश सारा। जिस दिन तै घर का ये कर्जा होण लग गया था, निरा हो गया। अभी के करूं मन्ने? फिर पहले कोनी दिखी तन्ने, इब्बे दिखी। पहले तो म्हारा काम ठीक था, तेरे मनहूस कदम आए ना, जिब सारा नाश होया है। तो न्यू करो जी, मैं इस जिंदगी में जीना नहीं चाहती, मेरी घेटी में गूठा दे दो। तो अपणा मर जा, मन्ने क्यों मेरे सिर लगा दे। तेरा कुआं जोड़ के चली जा, रेल की लाइन रही। भी वो घड़ी थी, क्या जमाना था, खूबसूरत जहां से अपना आशियाना था। ताऊ, इब ईंटां नै संभालण का के फायदा है? इज्जत आली भीत तो गिरे ली थारी। बेटा, के बोलण लग रहा तू? बोलण दे थी, बताई कोनी थी। किसे का बालक खराब लिकड़या होवै, उसमें माँ बाप का के कसूर हो है? माँ बाप का कसूर क्यों कोनी होंदा? जब सब किमे आगे होण लाग रहा, फिर भी आंखां पट्टी बांध ले हैं। यो सारा छूट देण का नतीजा है। तो बेरा कोनी छोरी नै के अफसर बनाणा चाहो था, सारी बात बताई कोनी थी मैं तेरे ती। बेटा, इस तरह की घटना घट जाए ना, तो आस पड़ोसियां ने साथ देणा चाहिए। ताऊ, किते कुआ जोहड़ पाया हो ना तन्ने, तो डूब मर उसमें। नू कहा करें, जिसकी बेटी भाज जा ना, वो घर तै बाहर कोनी लिकड़े, अर तू गली में काम करण लाग रहा है। थू है तेरे पे? छोरी गैर चालै है, बाप पे बढ़िया ताज बणा रहा है। सै शर्म थोड़ी बहुत? ल्याऊं के चुल्लू भर पाणी? ठीक सै बेटा, थारा टेम है, बोल ल्यो। टेम तन्ने दिया है। जब छोरी गैर चालै थी ना, तेरे ती बताई थी, के बोला ना, मेरी छोरी सर का ताज सै मेरा। इब कड़ै गया सर का ताज तेरा? जै होगी पंचात मेरी आखरी वारात, फिर आस जीण की लाइए ना। हाथ जोड़ कहूँ लाडो, राखिए तू ख्याल, मेरी जग में न्याड़ झुकाइए ना। बाबू। उल्टी आ गई? हाँ बाबू, मेरे तै गलती हो गई थी। अर मन्ने माफ कर दे। मन्ने एहसास हो गया बाबू कि माँ बाप तै बढ़कर कुछ कोनी होता। वो जो फैसला ले लेंगे ना, वो सही है। थोड़ी देर खातर तो बाबू मैं बहक गई थी, लेकिन इब बाबू, मन्ने सच्चाई का एहसास हो गया कि मैं बहुत गलत करण लाग रही थी। जो छोरी अपने घर तै भाज जा ना, वो तो चली जाए, पर उन्हां नू कोनी बेरा होता कि उनके परिवार पे के बीते है। मर मर के जीवे हैं, ना तो घर तै बाहर लिकड़ सकते, अर लिकड़ जा तो दुनिया के ताने बाबू उन्हें जीण कोनी देंदे। अर जो छोरी घर तै भाज जा है, उसकी के दुर्गति हो बाबू, जीते जी मर जा है, कोई सहारा नहीं होता। दुख सुख में तो अपने काम आवे हैं। एक दो दिन के प्यार खातर वो अपने परिवार ने तबाह कर दे हैं। जो अपनी अपनी सोचे ना, वो इंसान कोनी होता। बाबू, मेरे तै गलती होगी। ठीक सै बेटी, तेरे समझ में आ गई ना? आ गई। चाल तो अपने घर ने। के करण लाग रही कुंदन यो? राजेश, मैं सही करण लाग रही हूँ, तू जा। मन्ने तेरे तै सच्चा प्यार करया है, छोड़ ना मन्ने। ना राजेश, यो सच्चा प्यार कोन्या, यो तो एक छलावा है, धोखा है। धोखा वो है जो तेरे माथे पड़ा है, तेरी आँख मिच गई। जो करे थी ना, वो सच्चा था। कै दिन तै जाणै मेरी छोरी ने, मन्ने 20 साल पाल पोस के ओड़ जोड़ करी है। मैं इसने जाणू या मन्ने जाणै है। म्हारे फैसले हम ले सकां हां। गुंजन, तेरे बाप की बातां में ना आवे, मेरे कानी देख ले, मैं मर जाऊंगा। ना राजेश, चल बाबू। राम राम दोस्तों, तो वीडियो तो हमी ने देख ली। इसमें हमी ने के दिखाण की कोशिश करी है कि जो छोरी घर तै भाज जा है, उसकी इमेजिनेशन, मतलब कल्पना, उसने देख्या, देख उसका घर तै भाजणे का बाद उड़ै वा गई, उसमें के के बणी। या बात साच्ची कही है कि भाई अगर घर तै भाज के जाओगे ना, तो वा पूछ कोनी बणै जो होणी चाहिए एक औरत की। उसने कितने दुख तकलीफां का सामना करना पड़्या, उसका बाप ने इतनी जिल्लत सहनी पड़ी, आखिरी में के होया कि वो फांसी खा के मरया। यो तो खाली एक उसकी कल्पना थी, लेकिन हकीकत में बणे भी आए है भाई। जिसकी बेटी भाज जा है ना, उसतै पूछ के देखो, उसके ऊपर के गुजरा है। तो भाई, कोई भी भाण बेटी यो कदम ना ठाओ। घर आले जो रिश्ता करें हैं ना, वो सबसे बढ़िया हो है। खुद की चॉइस सही है, कोई बात कोनी है। एक बार अगर थम चाहो हो, हमी ने प्यार करया है किसे तै, तो घर आल्यां ने उसकी इजाजत दो। अगर वो उसतै पूछताछ करें, बात करें, जहाँ तक सहमति हो, बनाने की कोशिश करो, लेकिन यो कदम तो कदे भी ना ठाओ अक थम घर तै भाज गए ना। इस कलंक के सहारा तो शायद आज की दुनिया में कोई कोनी जी सकदा भाई। तो मैं तो इतना ही कहना चाहूँगा कि म्हारी वीडियो तै अगर किसे का भी सीख लाग है, तो भाई म्हारी या कहानी सफल हो जाएगी। इसमें तो खाली हमने कल्पना करके दिखाई है, बाकी भाई हकीकत में भी बने है या चीज़। तो रिक्वेस्ट है भाई, वीडियो ने ज़्यादा ते ज़्यादा लाइक, शेयर और कमेंट करके ज़रूर आगे तै आगे पहुँचाने की कोशिश करियो, ताकि किसे भाण बेटी का अक्ल लग जाए। राम राम।